वासुदेवं सुतं देवं कंसचनूरमर्दनं देवकी परमानंदनं कृष्णं वंदे जगद्गुरुं। घर नंद जी दै बज्जन बधाइयां, घर नंद जी दै। बिच मथुरा दा अवतार हो गया, श्याम साढ़ा निक्का जेहा। गुलिस्तान न्यूज डोगरी दिक्खने आह्ले सारे दर्शकें गी मेरी संजीव पराशर आह्ले पासै दर्शको प्यार भरेआ नमस्कार। गल्ल करचै ते सारें कशा पैह्लें तुसें गी जेह्ड़ी भगवान कृष्ण जी दी अज्ज जन्माष्टमी ऐ, ओह्दियां तुसें गी हार्दिक शुभकामनाएं। और गल्ल करचै ते अज्ज बक्ख-बक्ख थाह्रें उप्पर जेह्ड़ियां भगवान कृष्ण दियां झांकियां निकला करदियां न, उं'दे जेह्ड़ी बाल लीला होई, ओह्दा वर्णन कीता जा दा ऐ। तो मंदरें च दिक्खी लैओ, ते उत्थै कथा चला करदियां भगवान कृष्ण दियां, और जिन्ना बी उं'दे जेह्ड़ियां बाल लीला होइयां, ओह्दा वर्णन कीता जा करदा ऐ। तो इ'यां गै गल्ल करां में रियासी जिले दी, रियासी जिले दी बक्ख-बक्ख थाह्रें उप्पर जेह्ड़ियां झांकियां निकलियां भगवान कृष्ण जी दियां, और लोकें नच्चियै, गाइयै भगवान कृष्ण दा जेह्ड़े रूप न, उं'दी बाल लीला दियां झांकियां कड्ढियां। ते अज्ज तुसें गी में किश जेह्ड़ियां बी रियासी बिच अलग-अलग थाह्रें उप्पर झांकियां निकलियां, ओह्दे किश तुसें में विजुअल दस्सना। हमारे पंजाबी भाषा में कहते हैं, लिया कृष्ण जदूं अवतार, कंबिया कंस दा दरबार, खुल गए जंदरे ते टुट गईयां हथकड़ियां। लिया कृष्ण जदूं अवतार, कंबिया कंस दा दरबार, खुल गए जंदरे ते टुट गईयां हथकड़ियां। लिया कृष्ण जदूं अवतार। रात सी काली काली, चक्कर चलाया ऐसा शक्तिवान ने, सब उत्ते माया पा दित्ती भगवान ने। चक्कर चलाया ऐसा शक्तिवान ने, सब उत्ते माया पा दित्ती भगवान ने। ओ चक्कर चलाया ऐसा शक्तिवान ने, सब उत्ते माया पा दित्ती भगवान ने। ऐसा कीता चमत्कार, सारे सौं गे पहरेदार, खुल गए जंदरे ते टुट गईयां हथकड़ियां। लिया कृष्ण जदूं अवतार। प्रभु की बाल रूपी झांकी आ रही है, दूर से कोई पुष्प ना फेंके, सिक्का ना फेंके, कहीं बाल रूप भगवान की आंख में ना लगे, दूर से दर्शन करें। रात सी काली काली, बदलां ते छाई ए, दित्ती जदूं देवकी नूं चांद ने दिखाई ए। रात सी काली काली, बदलां ते छाई ए, दित्ती जदूं देवकी नूं चांद ने दिखाई ए। ऐसा कीता चमत्कार, बरसे फुल्लां दी बहार, बरसे फुल्लां दी बहार, सारे बोलन जय जयकार, कि खुल गए जंदरे ते टुट गईयां हथकड़ियां। लिया कृष्ण जदूं अवतार। वसुदेव चुक्की ओनू टोकरे च पा लिया, जमना ने दर्शन श्याम जी दा पा लिया। वसुदेव चुक्की ओनू टोकरे च पा लिया, जमुना ने दर्शन श्याम जी दा पा लिया। देव चुक्की ओनू टोकरे च पा लिया, जमना ने दर्शन श्याम जी दा पा लिया। ऐसा की दे दरबार।